हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा। धरती पे बैठल बानी जा, ये धरती मैया के प्रणाम बा। आप सब जितना गुरु भाई बहन हमार कथा कहानी सुनत रहनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। दीदी आप सबके बीच हम फिर से एगो आ गइल बानी, बहुत सुंदर कथा लेके। कौवा कौवी के कहानी बटे दीदी। ये कथा शुरू से अंत तक सुनम तब पूरा समझ आई। ये कथा में बतावल गइल बा कि शिव गुरु के हमनी के जवन चर्चा करे निसन, जवन भजन करे निसन, ओकरा से का फायदा होला और कब फायदा होला। ये कथा के शुरू से लेके अंत तक आप सुनम तो आप सबके पूरा समझ आई दीदी। देखी एक समय के बात है दीदी कि पर्वत पहाड़ पे महादेव जी बैठल बानी और साथे साथे मैया गौरा बैठल बानी। दोनों आदमी आपस में बात करत हटे। महादेव जी कहतनी थोड़ी देर में कि ए गौरा थोड़ा सा भांग पीस, काहे कि तू जाना तारू कि हम बिना भांग के नहीं रह सकत, तब भांग पीस के लावा और पिलावा हमरा के। मैया गौरा उठनी और भांग पीसे लगनी। उतना देर में महादेव जी इंतजार में लागल बनी कि गौरा जी भांग लेके अवतरी। देखी मैया गौरा भांग पीस लेनी और महादेव जी के लेके पास गनी। महादेव जी भांग पियनी और फिर मैया से बात करे लगनी। मैया से बात करतनी कि गौरा हम सोचतनी कि धरती लोक पे घूमे जाई और घूम के देखी कि हमार नाम कितना शिष्या लोग लेता, हमार चर्चा पूजा पाठ कहाँ कहाँ होखता। ऐसे तो हमहू ढेरे नाम सुन ले बानी, लेकिन एक बार सोचतनी कि धरती लोक पर जाके अपना आँख से देखी कि हाँ कहाँ कहाँ शिष्या लोग पूजा पाठ करता, कैसे करता और पूजा करके के खुशी में बा के दुखी में बा, कि एक बार हमरा जाए के बा। मैया गौरा कहनी कि हे महादेव जी रउआ तो चल जाई और हम यहाँ अकेले ही रहब, और हम चाहतनी कि रउआ जातनी धरती लोक पर तो हमरो के संगे संगे लेके चलती। रउआ साथे हम रहम तो थोड़ा समय भी कट जाई और हमहू धरती लोक पर देखम कि हाँ लोग कितना राउर चर्चा करता, कितना पूजा पाठ करता, ये हम देखल चाहतनी। महादेव जी बहुत बार कहनी के गौरा हमरा के जाए द, तू बाद में जइह। लेकिन मैया थोड़ी देर में ही नाराज हो जातनी। आप सबके पता बा कि शंकर भगवान जी बानिए मैया गौरा जब नाराज हो गइल बानी हो जानी तो वहाँ के आगे भी वो झुक जानी। अब देखा तनी महादेव जी कि गौरा तो नाराज हो गईली। कहतनी महादेव जी के गौरा अरे परेशान मत होगा, हम चलतनी तू चली ह, कौनो बात ना। देखी अब अगला दिन प्रोग्राम बनता महादेव जी के कि हमनी के धरती लोक पर जाए के बा। अब जब सुबह होखता तब महादेव जी और मैया गौरा आदमी के रूप पकड़ के और धरती लोक पर निकल गइल बानी जान। देखिए दीदी जात जात जब कुछ दूर निकल गइल बा, रास्ता कट गइल बा, तो एगो बहुत बड़ा बाग बगीचा दिखाई देता। अब वहाँ देखी महादेव जी जे बहुत देर से चलत रही, तो महादेव जी के अब प्यास लागल बा और महादेव जी सोचतनी कि काहे ना हम थोड़ा भांग यही जा पी ली। अब वो बगीचा में जब जातनी महादेव जी तो फिर मैया गौरा से कहनी कि गौरा बैठा तनी आराम कर। मैया गौरा बैठ गईनी। महादेव जी कहतनी कि गौरा एगो काम कर, तू हमरा ला तनी भांग पीस दा। मैया कहतनी कि महादेव जी रउआ का कहतनी, ई बाग बगीचा में हम कहाँ से भांग धतूर लाइब। अब देखी मैया इतना कह के और सोचा तनी कि हम एने ओने तनी देखी कि कहीं भांग रोपल तो नहीं खे, अगर रोपल हुई तो महादेव जी के लाके हम पीस के पिया देम। उतनी देर में श्री राम भगवान के महादेव जी ध्यान धैले बानी। अब वही बाग में देखिए दीदी एगो कौवा और एगो कौवी दोनों जना पति पत्नी रहता लोग।
वो लोग के भी चर्चा में बड़ा मन लगता। वो शिव गुरु के शिष्या रहता लोग। देखिए हमने कहे निसन कि हमने इंसान बानी सन, तब बस हमने पूजा पाठ करे निसन। ऐसा ना होला दीदी। देखी पशु पक्षी जौन बा ना वो भी भगवान के मानेला। वो सही वो कौआ कवि शुरू से शिव गुरु के वो लोग चर्चा करता, भजन सुनता, लेकिन ओकरा में जे कौआ रहता रे वो कुछ ज्यादा ध्यान देता रे, चर्चा सुनता रे, कथा सुनता रे। कवि के उतना मन नहीं खेलागत। अब बगीचा में देखी कौआ कवि देखता लोग की कोई बात ध्यान धैले बा। अब उतना देर में कौआ उड़ के महादेव जी जे बैठल बानी आदमी के रूप में ध्यान धैले बानी। अब कौआ आवता रे और महादेव जी के बगल में बैठ के वो महादेव जी के ध्यान धरता रे। कवि भी बड़ी साथ में, वो भी बैठ के दीदी देखी ध्यान धैले बाड़ी। लेकिन कवि जमन बाड़ी उनका उतना पूजा पाठ में मन नहीं खेलागत। अब देखा तारी कि कौआ ध्यान धैले बाड़े और साथ में कोई बा ध्यान धैले बा। ई का कर तारी कि उड़ के अपन दाना पानी खोजे एने उने निकल जाता री। महादेव जी के जब ध्यान टूटल बा तो देखा तनी कि अरे हम तो श्री राम भगवान के ध्यान धैले रनिया, लेकिन हमरा बगल में जे कौआ बाड़े पता ना ई केकर ध्यान धैले बाड़े। महादेव जी देखनी और महादेव जी के सब लीला मालूम रहे। महादेव जी पूछने कि अरे कौआ कौवी जे रली है वो कहाँ गईली। कौआ कहले कि ये महादेव जी वो ध्यान धैले रली है, लेकिन उनका ज्यादा मन पूजा पाठ में लागे ना, उड़ के उछल गईली। महादेव जी कहने कोनो बात ना। कौआ कहले महादेव जी के कि देखी हम महादेव जी के परम भक्त हैं, हम उहे के पूजा चर्चा आराधना करीने। महादेव जी कहने बहुत सुंदर बात बा कि तू पूजा पाठ करेला, ध्यान धरेला, मांगा तू तहरा का चाही। इतना सुनला के बाद कौआ के आभास हो गई कि स्वयं महादेव जी ही बानी। कहले कौआ जान गईले कि महादेव जी हैं। कहले कौआ कि ये महादेव जी अरे हम अपना ला का मांगे, ऐसे तो हमरा कुछ के जरूरत बाना, कुछ के जरूरत नहीं के। इतने आशीर्वाद हमरा के दे हम कि बस हमनी के इहे बगीचा में बनल रही सन, हमेशा रही सन। जब तक हमनी के प्राण बा हमार और कौवी के, तब तक हमनी साथे साथे रही सन। ई बगीचा से हमनी कहीं ना जाई सन। महादेव जी कहने की देखा अगर कबो तहरा दुख के घड़ी आई तो तू 3 बार नाम लिहा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तहरा कतही विपत्ति आ जाई, कबो तहर दिन अगर खराब लागी, कबो हमार जरूरत लागी, तो ये मंत्र के जाप कर लिहा। अब उतना देर में कौवा उड़ के चल गईले, कौवी भी उड़ के चल गईले। मैया पार्वती ने भांग लेके पीस के दे देनी महादेव जी के। महादेव जी भांग पियनी और कहनी कि ये गौरा बहुत टाइम निकल गई हमने के, कि चलो अब बगीचा से निकल जाओ, कुछ ही दूर में अब गांव बाटे। मैया कहनी कि हाँ महादेव जी अब चले के हमने के। देखिए जब महादेव जी और मैया पार्वती जात जात जब कुछ दूर आगे गई नहीं जा तो गांव के बाहर एगो शिव मंदिर रहे। उहे मंदिर में गुरु भाई लोग, गुरु बहिना लोग शिव चर्चा करत रहे। अब महादेव जी जान गनी कि यहाँ शिव चर्चा होता। मैया पार्वती भी जान गनी कि यहाँ महादेव जी के भजन कीर्तन होखता। महादेव जी से मैया कहनी कि ये महादेव जी रउआ ए नहीं कहीं आराम करी, विश्राम करी, चर्चा होखता मंदिर में। आई राउरे मंदिर है कि ओकरा में हम सोचतनी तनी जाके शिव चर्चा कथा कहानी सुनी कि लोग शुरू कैसे करेला, कैसे समझावेला, कैसे बतावेला, कैसे भजन कीर्तन करेला। महादेव जी कहनी के गौरा जइबू त जा, तब तक हम यही जा बैठल बानी। मैया गईनी, पूरा मंदिर भरल रहे। देखी हर गांव में हमरा बुझाता कि आज के डेट में सब घर में
वैसन कौनो घर नहीं खे कि जहाँ शिव गुरु के कोई शिष्या ना बाटे। अब वैसे देखी बहुत भीड़ भाड़ लागल रहे। मैया देखा तनी कि बाप रे भीड़ तो बहुत बरियार बाटे। अब मैया के जगह पीछे मिलल, मैया जाके चुपचाप बैठ गई। और शिव चर्चा में पूजा पाठ में कोई उतना पूछे कहाँ जाला कि रउआ कहाँ से आइल बनी, कहाँ घर दुआर है। देखी मैया बैठ के चुपचाप चर्चा सुनतनी। अब मैया कुछ चर्चा सुनतनी, तब तक मैया के बड़ी तेज नींद आवे लगल। देखी कहल बा दीदी कि नींद ना जाने टूटल खाट और प्यास ना जाने नदी तालाब। नींद जब आ जाला त आदमी के लागेला कि अरे बेड बिछौना के कहीं जरूरत नहीं खे, कतहीं जरूरत नहीं खे। जहीं बा बस उ सूते के व्यवस्था में लागेला कि कैसे हम सूती। अगर कोई के बा की प्यास लग जाला, उ ना देखेला कि पानी कैसन बा, इ नदी ह कि तालाब ह, बस ओकरा पियला ले मतलब रहेला कि कसम पानी पी के हम अपन प्यास बुझा लेती। मैया के देखी बड़ी बरियार नींद लागई। कौआ घूम घूम के खोजत रहस कि कहाँ शिव गुरु के भजन होता, कहाँ चर्चा होता। अब कौआ उड़त उड़त वही चर्चा में आ गईले तो देखा तारे मैया पार्वती के। अब पहचान ले ले कि अरे मैया पार्वती तो शिव चर्चा में आके सूत गईल बानी, अब हम जगाई कैसे। देखी कौआ जगावत तारे। गाना के भाव बटे एही जा। अरे कागा बोलेला भवनवा गौरा खोला नयनवा, कागा बोलेला भवनवा गौरा खोला नयनवा, खोला नयनवा गौरा खोला नयनवा, खोला नयनवा गौरा खोला नयनवा, गुरुजी के रोटिल नमावा गौरा खोला नयनवा, गुरुजी के रोटिल नमावा गौरा खोला नयनवा। अब इतना जगैला के बाद भी मैया के नींद ना खुलल। मैया के कान में आवाज जाए। देखी मैया गुस्सात रहनी, नाराज होखत रहनी। असई हमनियों के बाकी सुतल जाला, जब नींद लाग जाला कोनो आवाज आवेले या कोई जगावेला तो बड़ा चिड़चिड़ापन होखेला। असई मैया के देखी खीस भर गई। मैया उठैनी एगो डंटा नींदे में और कौआ के एक डंटा मार दीहनी। देखिए दीदी कौआ के बड़ी तेज चोट लाग गई। चोट जब लागल तो कौआ वहाँ मूर्छा के गिर गईले। उतना देर में मैया पार्वती के नींद खुलल बा। कौआ के याद आइल कि महादेव जी कहले रनी कब तहरा विपत्ति के टाइम आ जाई, दुख के घड़ी आई त बस मंत्र के जाप करिह ओम नमः शिवाय। अब कौआ के याद आइल 3 बार जपले ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अब देखिए दीदी गौरा मैया के पता चल गई कि अरे हम तो खामोखा नींद में मार देनी है। मैया के ये बात के बहुत बड़ा पछतावा रहे कि नींद में ना बुझाइल ख मार दिहनी। और वो भी कौआ हमरा महादेव जी के भक्त बाड़े। मैया के बड़ा दुख भई मरला के बाद। अब देखिए मैया वहां से उठ के शंकर भगवान लगे गईनी तो कहनी कि हे महादेव जी बड़ा एगो अपराध हो गई खा, गलती हो गई खा जाने अनजाने में कि हम शिव चर्चा में जब गईनी हाँ तो शिव चर्चा सुने लगनी हाँ और हमरा इतना तेज नींद आ गई खा कि उहे शिव चर्चा में हम सुत गईनी हाँ। और जाने अनजाने में नींद में वही कौआ के जे राउर ध्यान धैले रहले हाँ बगीचा में उन्हीं के मार देले बानी कि हे महादेव जी रउआ तो देवों के देव महादेव बानी कि बस उनकर प्राण बचा ली। महादेव जी के तो सब मालूम ही रहे। महादेव जी आईनी मैया पार्वती आईनी और कौआ के उठा के गोदी में ले ली हनी, अपना हाथ में ले ली हनी। इतना देर में देखी कौवी के पता चल गईल बा कि हमार कौआ गई रहे हाँ ओने मर गईल बाड़े। देखिए दीदी कौवी वहाँ बहुत रोवतारी
कि आज से हमार दिन दुनिया खत्म हो गई, हमार कौआ मर गईले। हमरा खातर ए धरती पर, ए दुनिया पर अब कुछ बचल नहीं खे। कौआ मर गईले। अब हई बगीचा हमरा ला सुना हो गई। ई बगीचा अच्छा ना लागी। देखी कौवी बिलख बिलख के रोवतारी। महादेव जी और मैया गौरा लेके छुपा के वो कौआ के कौवी के पास पहुंचता नहीं जान। कौवी देखा तारी और बहुत रोवतारी। महादेव जी के देखली, मैया पार्वती के देखली। उनका पता ना रहे कि महादेव जी संगे कौआ के लेके आइल बानी। देखिए अब महादेव जी कौआ के हाथ में ले ले बानी। अब कौवी देखा तारी कि अरे पूरा मरल पड़ल बाड़ी कौआ, का होई। महादेव जी कहनी कि कौवी तू परेशान मत होखा। देखा कौआ बहुत नेक काम कैले बाड़े, बहुत भजन कीर्तन कैले बाड़े और हमार नाम हमेशा रटले बाड़े। इनका कुछ नहीं के हो सकत। देखी महादेव जी आशीर्वाद दिहने। कौआ के देह में जान आ गई। कौवी एकदम खुश हो गईली। कौआ के आगे पीछे अपना भाषा में कुछ बोलस, आगे पीछे घूमस। कहली कौवी कौआ से कि आज तो तहरा बिन हमर सारा दुनिया उजर गई रलख। कि महादेव जी तहरा के आशीर्वाद दिहनी, तू बढ़िया हो गईला। ऐसे बड़ खुशी कुछ ना बा हमरा लगे। देखी कौआ हंसे लगले। कहले कि अरे कौवी देखा, जे सच्चा शिव गुरु के भक्त बा ना, महादेव जी के जे दिल से मानेला, पूजा पाठ चर्चा करेला ना, ओकरा के कबो महादेव जी निराश कैले ही नहीं खी। देखा हम तो कैले बानी भजन कीर्तन, तहरा तो मन ना लागेला। आज हम मर के भी जिंदा हो गई नी। हाँ एक महादेव जी के आशीर्वाद से। और जानो तारू एकरा पीछे का बा, उहे सब भजन कीर्तन पूजा पाठ कइल कि आज हमरा के तू जिंदा देखा तारू। अरे कवि तू तो कुछ ना करेलू और तू माना कब मर गईलू, तो तू तो कोनो भजन कीर्तन कैले नहीं खू, तो तहार जान तो चल जाई। कौवी देखी चुपचाप टुकुर टुकुर देखा तारी कौआ के तरफ। कौआ समझावा तारी। देखी गाना के भाव बाई जकवा। ए राटा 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 ए कौवी गुरु जी के हो नामा। अरे राटा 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 ए कौवी गुरु जी के हो नामा। मांगो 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 ए कौवी गुरु जी से वरदाना। अरे मांगो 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 ए कौवी गुरु जी से वरदाना। कौवी देखी दीदी हाथ जोड़ लिहली। कहली कि कौआ आज से हम चर्चा पूजा पाठ सब करम कि महादेव जी हमरा पे बड़ा एहसान कइनी, हमर सुहाग पलटा दिहनी। आज से हम चर्चा भजन सब करें। देखी कौआ भी खुश हो गईले। महादेव जी के आगे हाथ जोड़ले बड़े। कहले कि हे महादेव जी आज आप ना रहती तो पता ना हमार का हुई, हमरा कौवी के का हुई। मैया पार्वती कहतनी कि ये कौवी अरे माफ करिया, ए कौआ तू हमरा के माफ कर दिया कि जाने अनजाने में हम मार दिहनी, हमरा पता ना चलल। महादेव जी से मैया पार्वती कहतनी कि ये महादेव जी सबसे पहले रउआ हमरा के माफ करम, जाने अनजाने में मार दिहनी। महादेव जी कहतनी कि अरे गौरा तहरा के तो हम वही टाइम माफ कर दिहनी। देखा कम से कम तू मार दिहलू जाने अनजाने में, तो तोहरा अपना गलती के पछतावा बाना। सबसे बड़का माफी तहरा ला उहे बा, माफ कर दिहले बानी। मैया पार्वती कहतनी कि धन्य बानी प्रभु, हम धरती पर आईनी। यहाँ तो हम देखतानी कि इंसान तो इंसान आपके चर्चा, आपके भजन, आपके ध्यान पशु पक्षी भी करेला। कि रउआ धन्य बानी स्वामी,
बहुत आनंद, बहुत खुशी मिलल एहिजा आके धरती लोक पर। देखिए अब कौवा कौवी नमन करके प्रणाम करके महादेव जी मैया पार्वती के और अपना बगीचा में उड़ के चल गई लो। अब वहीजा से मैया पार्वती महादेव जी अब लौट गई जान अपना पर्वत पहाड़ पर। यही से कहल बा दीदी देखी भजन पूजा पाठ करतनी ना उ कबहू खाली ना जाला। महादेव जी केकरो निराश नहीं कैले। आप सबके हमार कथा पसंद आइल बा तो हमरा कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखें। धन्यवाद।